तो का हाल बा भाई लोग अभी यूट्यूब पर देखे के मिले थे भाई लोग खेसारी लाल यादव के ग्लोबल म्यूजिक जंक्शन पर डांस मूवी के ट्रेलर आयल बा। तो अगर कुछ लोग भाई विवाद करे तो कुछ यूट्यूबर लोग तो भाई लोग कहे के चाहे तरी भाई लोग मनी मिराज के पिक्चर आए रहे वेलकम वो मूवी के कोनो स्टोरी के पते न चले भाई लोग जाना मूवी के दर्शक इतना भरपूर प्यार दिलक और मूवी ब्लॉकबस्टर हो गए और मूवी के कोनो लोग कुछ न कहे कोई यूट्यूबर भाई लोग। आज जब खेसारी लाल यादव के मूवी जब भोजपुरी के आगे बढ़ावे के एमे प्रयास होता और इतना बड़ा लेवल के ट्रेलर आयल बा भाई लोग जौन के देखे में नहीं लगे कि भोजपुरी के मूवी बा साफा लगता कि साउथ के या हिंदी बॉलीवुड के मूवी लगा ओमे लगता भाई लोग ओमे कुछ लोग खेसारी लाल यादव के बुराई करता भाई लोग। तो भाई लोग ये काम कि बुराई मत कर गलत होको चाहे अगर प्रयास होता अगर भोजपुरी के आगे ले जाए के तो भाई लोग ओकरा के सपोर्ट कर बल्कि ओकरा के पीछा मत गिराव ओकरा के सपोर्ट करके ओकरा के आगे बढ़ावे के प्रयास कर कि ओके नीचे देखा के और ओकर हौसला के मत तुर भाई लोग ताकि भोजपुरी आगे बढ़े। खराब बात तो का हो गई भोजपुरी के आखिर खराब से भी अच्छा बनी भाई लोग अगर प्रयास अगर रही जारी तब जब हौसला टूट जाई पब्लिक अगर ऐसे करी यूट्यूबर तो फिर कैसे आगे जाई भाई लोग। तो यही ला कहम भाई लोग अपने लोगन सपोर्ट करी खेसारी लाल यादव के और फिल्म को खेसारी लाल हो को या चाहे पवन सिंह को चाहे भोजपुरी का और कोई भी कलाकार होगा अगर भोजपुरी के आगे बढ़ावे ला अगर कुछ अच्छा कंटेंट का यूज करे तो भाई लोग तो ओकरा के आगे बढ़ावे के प्रयास करल जाओ और के पीछे खींचे के ना। ठीक बा ना भाई लोग।